ᱟᱵᱚᱱ᱾ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱚᱢᱚᱨ ᱨᱚᱦᱮ᱾ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱚᱢᱚᱨ ᱨᱚᱦᱮ᱾ ᱚᱱᱟ ᱯᱩᱨᱟᱹ ᱢᱟᱛᱟᱣ ᱵᱚᱦᱚᱜ ᱞᱮᱠᱟ ᱵᱩᱨᱩᱫ ᱵᱩᱨᱩᱫ ᱫᱷᱟᱲ ᱫᱤᱥᱚᱢ ᱯᱟᱨᱜᱟᱱᱟ ᱵᱟᱵᱟ, ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱢᱟᱯᱟᱧᱡᱤ ᱠᱚ, ᱱᱟᱭᱠᱮ ᱜᱚᱰᱮᱛ, ᱯᱟᱨᱟᱱᱤᱠ, ᱡᱚᱜᱽ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱠᱮᱨᱮᱱ ᱮᱨᱟ ᱠᱚ, ᱤᱧ ᱫᱚ ᱜᱚᱰ ᱡᱚᱦᱟᱨ ᱪᱟᱞ ᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱴᱚᱞᱟ ᱯᱟᱥᱴᱟ ᱠᱷᱚᱱ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱ ᱪᱟᱸᱫᱚ ᱵᱟᱨᱟᱵᱟᱨᱤ ᱟᱭᱳ ᱵᱟᱵᱟ ᱠᱚ ᱤᱧᱟᱹᱜ ᱜᱚᱰ ᱡᱚᱦᱟᱨ, ᱥᱟᱶᱛᱮ ᱦᱩᱰᱤᱧ ᱢᱟᱨᱟᱝ ᱵᱚᱭᱦᱟ ᱢᱤᱥᱤ ᱠᱚ ᱤᱧᱟᱹᱜ ᱫᱩᱞᱟᱹᱲ ᱡᱚᱦᱟᱨ ᱟᱹᱲᱛᱤ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱢᱟᱱ ᱢᱟᱹᱪᱤ ᱨᱮ ᱫᱩᱲᱩᱵ ᱟᱠᱟᱱ ᱟᱵᱚᱱ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱫᱤᱯᱚᱠ ᱵᱟᱨᱩᱣᱟ ᱛᱟᱹᱠᱤᱱ, ᱥᱩᱫᱤᱵᱭᱚ ᱠᱩᱢᱟᱨ ᱥᱳᱱᱩ ᱛᱟᱹᱠᱤᱱ, ᱟᱨ ᱟᱵᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱ ᱮᱢᱯᱤ ᱥᱚᱨᱯᱷᱨᱟᱡᱽ ᱟᱦᱢᱚᱫ ᱛᱟᱹᱠᱤᱱ, ᱢᱟᱦᱩᱣᱟ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱛᱟᱹᱠᱤᱱ, ᱵᱤᱡᱚᱭ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱛᱟᱹᱠᱤᱱ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱ ᱵᱤᱫᱷᱟᱭᱚᱠ ᱦᱚᱲ ᱢᱚᱛᱷᱩᱨᱟ ᱢᱮᱦᱛᱚ ᱡᱤ, ᱥᱚᱵᱤᱛᱟ ᱵᱷᱟᱵᱤ ᱛᱟᱹᱠᱤᱱ, ᱨᱟᱢ ᱥᱩᱨᱭᱚ ᱢᱩᱱᱰᱟ ᱛᱟᱹᱠᱤᱱ, ᱟᱨ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱟᱨᱟᱝ ᱦᱚᱲ ᱞᱚᱠᱥᱢᱚᱱ ᱴᱩᱰᱩ ᱛᱟᱹᱠᱤᱱ, ᱥᱚᱛᱭᱟᱱᱚᱱᱫ ᱵᱷᱚᱠᱛᱟ ᱛᱟᱹᱠᱤᱱ, ᱟᱨ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱥᱩᱨᱚᱡᱽᱢᱚᱱᱤ ᱥᱚᱨᱮᱱ ᱛᱟᱹᱠᱤᱱ ᱥᱟᱶᱛᱮ ᱥᱩᱨ ᱥᱟᱺᱜᱤᱧ ᱠᱷᱚᱱ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱ ᱡᱚᱛᱚ ᱢᱤᱰᱤᱭᱟ ᱦᱚᱲ, ᱥᱩᱨᱚᱠᱥᱟ ᱠᱟᱨᱢᱤ ᱦᱚᱲ, ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱠᱚ, ᱡᱚᱛᱚ ᱠᱚᱜᱮ ᱤᱧ ᱥᱮᱱ ᱠᱷᱚᱱ ᱡᱚᱦᱟᱨ ᱪᱟᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚᱜᱮ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱟᱨ ᱡᱳᱨ ᱛᱮ ᱨᱚᱲ ᱟᱵᱚᱱ᱾ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱚᱢᱚᱨ ᱨᱚᱦᱮ᱾ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱚᱢᱚᱨ ᱨᱚᱦᱮ᱾ ᱨᱟᱢᱫᱟᱥ ᱫᱟ ᱚᱢᱚᱨ ᱨᱚᱦᱮ᱾ ᱨᱟᱢᱫᱟᱥ ᱫᱟ ᱚᱢᱚᱨ ᱨᱚᱦᱮ᱾ ᱡᱚᱭ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ! ᱡᱚᱭ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ! ᱡᱚᱭ ᱡᱚᱭ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ! ᱡᱚᱭ ᱡᱚᱭ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ! आज इस सभा में मेरी नजर जहां तक जा रही है, आप सभी को मेरी तरफ से झारखंडी जोहार है, प्रणाम है, नमस्कार है, आदाब है। आप इस मैदान में अभी चुनावी सभा में आए हैं। ये चुनावी घाटशिला चुनाव, उपचुनाव हो रहा है, क्योंकि हमारे स्वर्गीय रामदास दा हम लोगों के बीच में नहीं है। और आज एक ऐसे व्यक्तित्व की कमी हो गई है, जो व्यक्ति ने इस झारखंड को बनाने के समय गुरुजी के साथ में रह करके झारखंड के लोगों की आवाज को बुलंद करने का काम किया था। ᱟᱯᱮ ᱫᱚ ᱵᱟᱲᱟᱭ ᱜᱮᱭᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱜᱷᱚᱴᱱᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱜᱚᱥᱴ ᱢᱟᱹᱦᱤᱱᱟ ᱨᱮ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱦᱟᱦᱟᱲᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱢᱤᱫ ᱥᱚᱢᱚᱭ ᱨᱮᱜᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ ᱛᱟᱹᱠᱤᱱ, ᱟᱹᱠᱤᱱᱟᱜ ᱥᱤᱥᱭᱚ ᱨᱟᱢᱫᱟᱥ ᱫᱟ ᱛᱟᱹᱠᱤᱱ ᱡᱮᱞᱮᱠᱟᱱ ᱜᱟᱯᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱜᱮ ᱫᱤᱞᱞᱤ ᱨᱮᱜᱮ ᱞᱟᱦᱟ ᱢᱟᱲᱟᱝ ᱠᱟᱛᱮ ᱜᱮ ᱦᱟᱱᱟ ᱯᱩᱨᱤ ᱠᱤᱱ ᱪᱟᱞᱟᱣ ᱮᱱᱟ ᱠᱤᱱ, ᱵᱚᱸᱜᱟ ᱛᱟᱞᱟᱭᱮᱱᱟ ᱠᱤᱱ᱾ कुछ दिन के अंदर में ही जब गुरुजी का देहांत हुआ था, उसके कुछ दिन के बाद में ही रामदास दा भी हम लोगों को छोड़ के चले गए। ऐसा लगा जैसे दोनों आपस में बात करके गुरु और शिष्य एक साथ इस धरती को छोड़ करके हमारे ऊपर आशीर्वाद देने के लिए भगवान स्वरूप बन गए। ये एक ऐसी जोड़ी है जिनके जीवन में संघर्ष, परिश्रम, त्याग वो सब कहानी आपको मिलेगी जो हर एक हमारे झारखंड के आंदोलनकारियों के जीवन में चल रही थी। और ᱟᱯᱮ ᱫᱚ ᱵᱟᱲᱟᱭ ᱜᱮ, ᱨᱟᱢᱫᱟᱥ ᱫᱟ ᱵᱤᱫᱷᱟᱭᱚᱠ ᱯᱟᱹᱦᱤᱞ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸ ᱞᱮᱱᱟᱭ? ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱵᱟᱵᱟ ᱜᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱞᱮᱱᱟᱭ᱾ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱵᱟᱵᱟ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱡᱟᱭᱜᱟ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟᱭ᱾ ᱟᱵᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱚᱲ ᱨᱮᱭᱟᱜ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱝᱥᱠᱨᱤᱛᱤ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱯᱚᱨᱤᱫᱷᱟᱱ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱚᱢ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱧᱩ, ᱥᱟᱱᱟᱢᱟᱜ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱪᱟᱞᱟᱣᱟ, ᱚᱱᱟ ᱵᱤᱫᱷᱤ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ, ᱚᱱᱟ ᱥᱚᱧᱡᱚᱭ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱵᱟᱵᱟ ᱜᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱞᱮᱱᱟᱭ᱾ ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱵᱟᱲᱟᱭ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱤ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱚᱥᱛᱤᱛᱣ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱤᱣᱤ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱵᱩᱨᱩ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱤᱣᱤ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱡᱚᱝᱜᱚᱞ ᱨᱮ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱫᱟᱜ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱫᱷᱟᱹᱨᱛᱤ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱫᱟᱫᱟ ᱫᱚ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱦᱚᱲ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱡᱚᱛᱚ ᱜᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱱ᱾ ᱟᱯᱮ ᱫᱚ ᱵᱟᱲᱟᱭ ᱜᱮᱭᱟ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱝᱥᱠᱨᱤᱛᱤ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱜᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱯᱟᱹᱦᱤᱞ ᱡᱟᱦᱟᱸ ᱯᱚᱱᱰᱤᱛ ᱨᱚᱜᱷᱩᱱᱟᱛᱷ ᱢᱩᱨᱢᱩ ᱴᱨᱟᱭᱵᱟᱞ ᱭᱩᱱᱤᱵᱷᱟᱨᱥᱤᱴᱤ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱥᱚᱵᱷᱟ ᱨᱮᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ आप लोगों को पता है ना, हमारे आदिवासी समाज का जो पंडित रघुनाथ मुर्मू ट्राइबल यूनिवर्सिटी है, वो हमारे घाटशिला के विधानसभा में है। उनकी सोच इतनी दूर तक की थी कि हम आदिवासी प्रकृति पूजक हैं, हम आदिवासी हमारी धरती, हमारे जंगल, हमारे जमीन की रक्षा करने के लिए हमेशा तत्पर रहते हैं। वो विधायक से पहले माझी बाबा थे और माझी बाबा का काम ये होता है कि अपने समाज के लोगों को जोड़ करके रखना है। हमारे हर एक त्योहार, हमारे हर एक रस्म को निभा करके हमारे आने वाली पीढ़ियों को ये सिखाना है और ये गर्व करना है कि आपका अस्तित्व ही आपकी पहचान है, आपका मान है, आपका सम्मान है। और आज इस मंच से मैं बाबा दिशम गुरु शिबू सोरेन जी को और साथ में रामदास दा को नमन करना चाहती हूँ। और ये असमय अबेला में हुआ घटना, जिनकी उम्र नहीं थी हमारा साथ छोड़ने की, आज जो हमें सबसे ज्यादा खटकता है उनका मार्गदर्शन, उनकी दूरदर्शिता, जो आज हम सब लोगों को यहाँ पर में जोड़ने का काम करती है। आज हम यहाँ आए हैं इस मैदान में आपका बेटा सोमेश सोरेन को वो जगह देने के लिए जो रामदास दा ने आप लोगों के लिए तत्पर सुबह से लेकर रात तक में काम किया है। आपके लिए हर वक्त, हर मौसम में खड़े हुए हैं। आज ये आपकी जिम्मेदारी है। आप ऐसे शिक्षित व्यक्ति को, जो पेशे से पहले हमारा सोमेश सोरेन, अगर आप जान करके आपको भी बहुत खुशी होगी, ये आदिवासी लड़का इंजीनियर पढ़ा हुआ लड़का है। एक ऐसा पढ़ा हुआ इंजीनियर आदिवासी लड़का है जो कुछ करना चाहता है आपके लिए। वो अपने पिता के नक्शे कदम पर आगे बढ़ना चाहता है। तो मैं बस आपसे पूछना चाहती हूँ, क्या उसके साथ देने के लिए आप लोग खड़े हैं? आवाज नहीं आ रही है, मुझे नहीं लगता। क्या आप सोमेश सोरेन को आगे बढ़ाने के लिए खड़े हैं? अपना दोनों हाथ उठा के बताइए कि आप उसका साथ देने के लिए खड़े हैं। सोमेश सोरेन को, रामदास सोरेन जी को आज आपको यहाँ इस मैदान से सम्मान देना है, श्रद्धांजलि देना है और हमारे सोमेश सोरेन को उस जगह पे बैठाना है जहां पे वो आप रह करके आपकी सेवा कर सके। ᱟᱯᱮ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚᱜᱮ ᱵᱟᱲᱟᱭ ᱜᱮᱭᱟ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱟᱨ ᱢᱤᱫ ᱫᱷᱟᱣ ᱛᱮ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱱᱮᱦᱚᱨ ᱛᱮᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ 2024 ᱨᱮ ᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱥᱚᱵᱷᱟ ᱪᱩᱱᱟᱣ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱫᱩᱞᱟᱹᱲ ᱫᱟᱫᱟ, ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱫᱩᱞᱟᱹᱲ ᱵᱮᱴᱟ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱟᱨ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱢᱚᱱᱰᱚᱞ ᱦᱩᱭ ᱠᱟᱛᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱ ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱥᱮᱵᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱢᱩᱠᱷᱭᱚᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱵᱮᱱᱟᱣ ᱮᱱᱟᱭ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱫᱟᱲᱮ ᱜᱮ ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱢᱚᱡᱵᱩᱛ ᱠᱮᱫᱟᱭ᱾ आज झारखंड में जब हम बात करते हैं आगे बढ़ने के लिए, हम जब बात करते हैं अपने उज्जवल भविष्य के लिए, इस झारखंड में हमारे बुजुर्गों की चिंता करने वाला पहले कोई नहीं था। हमारे बच्चों, हमारे युवाओं के भविष्य के लिए चिंता करने वाला पहले कोई नहीं था। हमारी आधी आबादी, हमारी चाची, माँ, ताई, सास, हमारी बहनें, इनकी चिंता करने वाला कोई नहीं था। ᱞᱮᱠᱤᱱ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱫᱟᱫᱟ ᱚᱱᱟ ᱜᱮᱦᱮᱱ ᱪᱤᱱᱛᱟ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱵᱷᱤᱛᱨᱤ ᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱞᱮᱱᱟᱭ᱾ ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱭᱢᱟ ᱟᱭᱢᱟ ᱭᱳᱡᱽᱱᱟ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱮᱫᱟᱭ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱜᱚᱜᱚ ᱦᱚᱲ ᱞᱟᱹᱜᱤᱫ, ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱵᱤᱴᱤ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ, ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱯᱮ ᱫᱚ ᱵᱟᱲᱟᱭ ᱜᱮᱭᱟᱭ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰᱤ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱤ ᱥᱠᱩᱞ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚ CM School of Excellence ᱵᱮᱱᱟᱣ ᱮᱱᱟᱭ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱟᱭᱢᱟ ᱵᱮᱥ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟᱭ, ᱠᱤᱭᱩᱸᱠᱤ ᱚᱱᱟ ᱥᱠᱩᱞ ᱨᱮ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱠᱚ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱨ ᱠᱷᱟᱥ ᱠᱟᱛᱮ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱠᱚ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ 40,000 ᱴᱟᱠᱟ ᱠᱚ ᱮᱢ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ, ᱛᱟᱠᱤ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱠᱚᱢ ᱴᱟᱠᱟ ᱛᱮ ᱵᱟᱭ ᱵᱚᱱᱫᱚᱜᱼᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱫᱚ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱟᱭᱟᱜ ᱰᱤᱜᱽᱨᱤ ᱦᱟᱛᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱟᱭᱟᱜ ᱢᱚᱱᱮ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱩᱠᱢᱩ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱯᱩᱨᱟᱹᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱫᱚ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱫᱟᱫᱟ ᱜᱮ ᱚᱱᱠᱟ ᱯᱨᱳᱜᱨᱟᱢ ᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱮᱫᱟᱭ᱾ ᱟᱯᱮ ᱫᱚ ᱵᱟᱲᱟᱭ ᱜᱮᱭᱟ, ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚ ᱠᱚᱲᱟ ᱠᱩᱲᱤ ᱠᱚ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ ᱥᱠᱩᱞ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ, ᱠᱤᱭᱩᱸᱠᱤ ᱥᱠᱩᱞ ᱠᱚᱫᱚ ᱛᱷᱚᱲᱟ ᱥᱟᱺᱜᱤᱧ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱪᱚᱞᱛᱮ ᱩᱱᱠᱩ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱥᱟᱭᱠᱮᱞ ᱠᱚᱦᱚᱸ ᱮᱢ ᱠᱮᱫᱟ ᱠᱚ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱤᱱᱟᱹ ᱡᱤᱣᱤ ᱱᱤᱛᱚᱜ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱤᱱᱟᱹ ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮᱜᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱵᱤᱞ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱟᱨᱟᱝ ᱜᱮ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ, ᱤᱱᱟᱹ ᱢᱮᱦᱝᱜᱟᱭ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ आप लोगों को पता है कि चारों तरफ महंगाई है, खाना पीना, घूमना फिरना, सब चीज महंगा है। और उसमें आप पिछली बार सबको पता है कि आपके दादा ने आपका बिल माफी कराया था? कितनों का बिल माफी हुआ है बिजली बिल, जरा बताइए तो, हाथ उठा दीजिए। कितनों का बिजली बिल माफी हुआ है? इतने लोग का हो भी गया है। ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱪᱮᱦᱨᱟ ᱨᱮ ᱦᱟᱹᱥᱤ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱫᱩᱞᱟᱹᱲ ᱫᱟᱫᱟ ᱛᱟᱹᱠᱤᱱᱟᱜ ᱠᱩᱠᱢᱩ᱾ आज हम बात करते हैं एक मजबूत छत की, आज हम बात करते हैं अपने मजबूत सड़क की, आज हम बात करते हैं अपने मजबूत भविष्य की। अगर आप अपने हेमंत दादा, हेमंत बेटा का झारखंड को आगे बढ़ाने का रोड मैप देखेंगे तो आपको समझ में आएगा, हम झारखंड के लोग अब गर्व से कहते हैं कि हम क्या हैं? झारखंडी हैं। हम क्या हैं? हम क्या हैं? झारखंडी हैं। पहले झारखंड का नाम किसी को पता नहीं था, रांची जानता था, लेकिन झारखंड एक राज्य है इस देश का, भारत देश का, ये लोगों को पता नहीं था। लेकिन इस चुनाव में आप लोगों ने जो हमारा विधानसभा चुनाव हुआ था, उसमें ये बता दिया कि केंद्र से कितनी भी बड़ी बड़ी ताकतें क्यों नहीं आ जाए, हमारे झारखंड के लोग अपने दादा, अपने भाई, अपना बेटा को मजबूत करने के लिए कुछ भी कर सकते हैं। कर सकते हैं कि नहीं कर सकते हैं? कर सकते हैं। और हमारी झारखंड की आधी आबादी, जिसके बारे में किसी ने ऐसा भी नहीं सोचा था कि घर की महिलाओं को मजबूत करना चाहिए, झारखंड के इतने लोग, इतने मुख्यमंत्री आए, लेकिन हमारी झारखंड की महिलाओं को मजबूती प्रदान करने का काम किसी ने नहीं किया। किसने किया हमारी मैया को मजबूत करने का काम? ᱡᱳᱨ ᱛᱮ ᱨᱚᱲ ᱯᱮ, ᱚᱠᱚᱭ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱦᱮ? किसने किया आप लोगों को मजबूत? हमारी मैया को, हमारी बिटिया को, हमारी बहनों को ताकत देने का काम किसने किया है? किसने किया है? और आज औरतें आप लोगों के सामने में खड़ी होकर के अगर ये बोलती है, वो हिम्मत, वो ताकत, वो आत्मविश्वास देने का काम आपका दादा ने किया है। आज घर की हमारी रोजमर्रा जितनी हमारी महिलाएं हैं, हमारी माँ, दादी, चाची, सास जो हमको घर में खाना बना के खिलाती है, बड़ा करती है, बच्चों लोगों को स्कूल भेजती है, पति को काम पे भेजती है, आज यहाँ इस कार्यक्रम में भी आई हैं, तो घर में खाना वाना पूरा बना करके, दवाई ववाई दे करके यहाँ पर में आई, आई है कि नहीं आई है? है ऐसे? तो आज ये आप लोगों को समझने की जरूरत है कि ये जगह, ये घाटशिला जगह एक सपना है। ये वो व्यक्तित्व का सपना है जिस सपने को साकार करने के लिए आज आपके सामने आपका बेटा सोमेश सोरेन खड़ा है। मैं आप लोगों से पूछना चाहती हूं, मेरे से ज्यादा आप लोग समझदार हैं, हमारे यहाँ पे वोट डालने की कौन सी डेट है? ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱛᱟᱹᱨᱤᱠᱷ ᱠᱟᱱᱟ ᱵᱷᱳᱴ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱚ? ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱛᱟᱹᱨᱤᱠᱷ ᱠᱟᱱᱟ? ᱵᱟᱭ ᱟᱸᱡᱚᱢ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱛᱟᱹᱨᱤᱠᱷ ᱠᱟᱱᱟ? ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱛᱟᱹᱨᱤᱠᱷ? ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱛᱟᱹᱨᱤᱠᱷ? ᱟᱨ ᱟᱯᱮ ᱫᱚ ᱵᱟᱲᱟᱭ ᱜᱮᱭᱟ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱱᱟᱢᱵᱟᱨ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟᱭ? ᱧᱮᱞ ᱦᱚᱪᱚᱣᱟᱭ ᱯᱮ ᱥᱮ ᱛᱤ ᱛᱮ, ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱱᱟᱢᱵᱟᱨ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟᱭ? ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱱᱟᱢᱵᱟᱨ ᱠᱟᱱᱟ? ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱱᱟᱢᱵᱟᱨ ᱠᱟᱱᱟ? ᱟᱨ 2 ᱱᱟᱢᱵᱟᱨ ᱨᱮ ᱪᱮᱫ ᱪᱤᱱ ᱠᱟᱱᱟ? ᱪᱮᱫ ᱪᱤᱱ ᱠᱟᱱᱟ? ᱟᱨ ᱟᱯᱮ ᱫᱚ ᱵᱟᱲᱟᱭ ᱜᱮᱭᱟ ᱟᱜᱼᱥᱟᱨ ᱫᱚ ᱚᱠᱚᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ? ᱡᱳᱨ ᱛᱮ ᱨᱚᱲ ᱯᱮ, ᱟᱜᱼᱥᱟᱨ ᱫᱚ ᱚᱠᱚᱭᱟᱜ? ᱟᱜᱼᱥᱟᱨ ᱫᱚ ᱚᱠᱚᱭᱟᱜ? ᱟᱨ ᱥᱮᱫᱟᱭ ᱠᱷᱚᱱ ᱜᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ᱾ हम लोगों को सबको पता है, हमारा ये चिन्ह हमारे पूर्वजों की पहचान है। ये तीर धनुष बाबा भगवान बिरसा मुंडा, सिद्धू कान्हू, फूलो झानो, चांद भैरव, तिलका मांझी, ये सबका हथियार था। ये चिन्ह सिर्फ चिन्ह नहीं है, इसमें इतिहास छिपा है। इसमें इतिहास छिपा है हमारे शहीदों का। इसमें इतिहास छिपा है हमारी संस्कृति का, इसमें इतिहास छिपा है हम सबके कहानियों का, जो कहीं ना कहीं छिपा हुआ है, जो आज आप लोगों को एक साथ होकर के एक हमारी 11 तारीख को याद रखना है और 2 नंबर जो आपका झारखंड मुक्ति मोर्चा के प्रत्याशी है, उसका बटन दबाना है और घर में से बाहर निकलना है। जिस तरीके से आप लोग यहाँ पे हम लोगों की बातें सुनने के लिए आए हैं, उस दिन भी वोट करने के लिए आपको घर से निकल के वोट करके फिर घर जाना है। तो पहले वोट ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱵᱟᱫ ᱨᱮ ᱫᱟᱠᱟ ᱡᱚᱢ᱾ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ? ᱯᱮᱦᱞᱮ ᱵᱷᱳᱴ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱵᱟᱫ ᱨᱮ ᱫᱟᱠᱟ ᱡᱚᱢ᱾ आप लोगों को ଆଜି ଏଠି ସମସ୍ତେ ଯାହାକୁ ଦାଦା ଭାଇନା କୁ ଗୋଗୋ ବା ସବୁକୁ ଆସିଛନ୍ତି, ବୋଉକୁ ଆସିଛନ୍ତି, ବାବାକୁ ଆସିଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ନମସ୍କାର ଜଣାଉଛି। और ମୁଁ ଜାଣିଛି କି 11 ତାରିଖ ଭୋଟ ଅଛି, 2 ନମ୍ବରରେ ତୀର ଧନୁଷରେ ବଟନ ଦବେଇକି ସୌମ୍ୟ ସୋରେନଙ୍କୁ ଜୟଯୁକ୍ତ କରାନ୍ତୁ। ଏଇଟା ଆପଣଙ୍କର ସାମ୍ନାରେ ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରୁଛି। और ମୁଁ ଏଇଟା କହୁଛି କି ଏଇଟା ସୌମ୍ୟ ସୋରେନ ଆପଣଙ୍କର ବେଟା, ଆପଣଙ୍କର ଭାଇ, ଆଉ ତାଙ୍କର ସାହାଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଦରକାର। ମୁଁ ସେଇଟା ଖାଲି ଏତିକି କହୁ କି मैं सबको बस ये कहना चाहती हूँ, आज यहाँ पे एक ऐसी महिला बैठी है जो कहीं ना कहीं उसका सब संसार टूट गया है। एक महिला का पति का जाना, उसके मांग के सिंदूर का उजड़ना, उसके हाथ का ᱢᱮᱲᱦᱮᱫ ᱥᱟᱠᱚᱢ का टूटना, उसका ᱥᱟᱝᱠᱷᱟ ᱯᱚᱞᱟ टूटना, मुझे लगता है कि एक महिला इस दर्द को सबसे ज्यादा समझ सकती है। और किसी महिला के साथ अगर ऐसी त्रासदी होती है, तो सबसे पहले हमारी महिला ताकत उसके आंसू को पोंछने का काम करती है। तो मैं आप लोगों से पूछना चाहती हूँ, खास करके हमारी दीदी बहनों को पूछना चाहती हूँ, जो आज ये हमारी हिली बैठी है, भाभी बैठी है, आप इसके आंसू को पोंछने का काम करेंगे कि नहीं करेंगे? आज इनको मजबूत करने का काम करेंगे कि नहीं करेंगे? हमारे स्वर्गीय रामदास दा के हर एक सपने को सोमेश सोरेन के द्वारा पूरा करने का काम करेंगे कि नहीं करेंगे? तो बस इस मैदान से ये संकल्प लेकर के आपको जाना है, कुछ भी हो जाए, ठंडा पड़े, बारिश हो, आपके पास अगर साधन ना हो, उसके बावजूद भी मतदाता केंद्र में आकर के 11 तारीख को 2 नंबर का बटन दबाना है। खुद भी आना है, पूरे परिवार को लेकर के आना है और आपको रामदास दा को श्रद्धांजलि अर्पण करना है और आपका बेटा सोमेश सोरेन को जीत दिलाना है। बस इन्हीं बातों को रख करके मैं अपनी बातों को विराम देती हूँ। ᱟᱨ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚᱜᱮ ᱥᱩᱨ ᱥᱟᱺᱜᱤᱧ ᱠᱷᱚᱱ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱤᱧ ᱥᱮᱱ ᱯᱟᱥᱴᱟ ᱠᱷᱚᱱ ᱟᱭᱢᱟ ᱟᱭᱢᱟ ᱜᱩᱱ ᱢᱟᱱᱟᱣ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱟᱨ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚ ᱠᱟᱨᱛᱤᱠ ᱯᱩᱨᱱᱤᱢᱟ ᱦᱚᱸ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟᱭ᱾ ᱞᱩᱜᱩ ᱵᱩᱨᱩ ᱵᱟᱵᱟ ᱥᱮᱱ ᱠᱷᱚᱱ ᱦᱚᱸ ᱤᱧ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ ᱮᱦᱚᱨ ᱱᱮᱦᱚᱨ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱦᱤᱨᱞᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱵᱩᱨᱩ ᱡᱟᱦᱮᱨ ᱟᱭᱳ ᱜᱮ, ᱠᱤ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱱᱮᱦᱚᱨ, ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱟᱥᱤᱨᱵᱟᱫᱽ, ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱫᱟᱲᱮ ᱥᱳᱢᱮᱥ ᱥᱚᱨᱮᱱ ᱵᱮᱴᱟ ᱛᱮᱠᱤᱱ ᱮᱢᱟᱭ ᱯᱮ, ᱡᱷᱟᱨᱠᱷᱚᱸᱰ ᱢᱩᱠᱛᱤ ᱢᱳᱨᱪᱟ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱜᱟᱴᱵᱟᱱᱫᱷᱟᱱ ᱛᱮᱜᱮ ᱮᱢᱟᱭ ᱯᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ ᱱᱮᱦᱚᱨ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ᱾ इसी बात के साथ मैं यहाँ उपस्थित सभी जनता को प्रणाम करती हूँ, नमस्कार करती हूँ, आदाब करती हूँ और आप यहाँ आए, मेरी बातों को इतने इत्मीनान से सुना आप लोगों ने, इतने जोशीले अंदाज में, और बहुत जोशीले लोग हैं आप। और हमारे आदिवासी समाज में जैसे कहा जाता है कि पेड़ अगर मजबूत होता है तो वो अपनी जड़ों से मजबूत होता है, और उसी तरीके से हमारी घाटशिला विधानसभा के लोग अपनी जड़ों को मजबूत करके झारखंड मुक्ति मोर्चा को जिताने का काम करेंगे। साथ में हम लोग सब फिर से मिलके बोलेंगे, ᱫᱤᱥᱚᱢ ᱜᱩᱨᱩ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ अमर रहे, रामदास दा अमर रहे। जय झारखंड, जय झारखंड, जय जय झारखंड। और सभी को अंत में फिर से झारखंडी जोहार करते हुए आपको प्रणाम, नमस्कार, आदाब, जोहार। ये तो मैं बोलूँ। ᱟᱹᱰᱤ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱨᱦᱟᱣ, बहुत बहुत धन्यवाद कल्पना मुर्मू सोरेन जी को। आप